फिल्म के विकास कैसे होही, फिल्म में कहाँ-कहाँ पे शूटिंग होना चाहिए, कहाँ थिएटर होना चाहिए, ये ओकर लिए फिल्म विकास निगम बने हे। सबके दिमाग में कि फिल्म सिटी बनही, फिल्म सिटी बनही, तो ये मोर अकेला के कोई काम नहीं है, ये टूरिज्म के पास है। सबसे एके निवेदन करूँ कि छत्तीसगढ़ के संस्कृति और परंपरा ला आप ला बचाना है, ये आपके हक में है। जय जोहार संगवारी हो, हमर साथ देख सकत हव मोना सेन मैम हे, कोनो परिचय के मोहताज नहीं है। नया नया पदभार संभाले हे, जैसे आप सब मन जानत हव छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री के नया अध्यक्ष बने हे। अब का हे, कैसे हे, मैमे बताही। आज हम पहुँचे हन इखर घर। मैम, बहुत बहुत स्वागत हे। बहुत बहुत धन्यवाद आप ला कि आप हमर घर आए हो। जी मैम, आप मन नया नया पदभार संभाले छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री के, कहाँ कहाँ से आप मन ला कॉम्प्लीमेंट आवत, छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री के लोगन मन आप मन ला सपोर्ट करत हे कि नहीं करत, कैसे माहौल है घर में? घर में तो बढ़िया माहौल है और हमर इंडस्ट्री में भी बहुत माहौल है। छत्तीसगढ़ के जम्मो हमर डायरेक्टर, प्रोड्यूसर, हीरो, हीरोइन, ऐसे कोई नहीं है जो मोला बधाई नहीं दे है। सब कोई, यहाँ तक फिल्म इंडस्ट्री से छोड़ के लोक कलाकार मन के भी फोन आथे, ओकरे कहना है कि मोना दीदी के अध्यक्ष बने से हमला बहुत ज़्यादा खुशी है। और डाउन टू अर्थ हूँ, सब ला पता है कि मोर से मिले बर ज़्यादा कोई ला उतना है, मशक्कत करे बर नहीं लागे, नॉर्मल से मैं मुलाकात कर लेत हूँ, तो सब ला लगत है। और जो खुशी ओमन देखत है कि फिल्म इंडस्ट्री के आज फिल्म विकास निगम बने है, और ओमन जो नज़र से मोला देखत कि हाँ दीदी बने है तो कुछ अच्छा होही, तो ओकर सोच पे मैं जरूर खरा उतरहूँ। जी मैम, आप मन छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री और यहाँ के लोकल गीत ला आगे बढ़ाए बर बहुत बड़ योगदान भी दे हव, छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में भी काम करे हव। का सही है, का गलत है, का कमी है, तेन ला आप मन अच्छी तरीका से जानत हव। छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री ला आगे बढ़ाए के लिए का कुछ सोचत हव अभी तक? अभी तो जो फिल्म विकास निगम बने है वो छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री के लिए ही बने हैं। ओमे हर प्रकार के जो हमर कलाकार है, ओकर विशेष ध्यान दिए जाही और सब्सिडी के एमे एक व्यवस्था होथे, चाहे कोई भी मूवी बनाए, चाहे वेबसाइट बनाए, चाहे डॉक्यूमेंट्री बनाए, छोटे पर्दा में बनाए, सीरियल बनाए, बड़े पर्दा में बनाए, तो जो भी डॉक्यूमेंट्री बने चाहे सीरियल बने, तो ये सब्सिडी के एमे व्यवस्था है, ओला पूरा ओमन ला दिए जाही। और मैं आप ला बतात हूँ, एमे प्रोड्यूसर है, डायरेक्टर है, टेक्नीशियन है, स्पॉट बॉय है, हीरो है, हीरोइन है, सबके बात ला एक सामंजस्य बनाबो हमन ह। और हमर इंडस्ट्री में का चीज़ के ज़्यादा आवश्यकता है, एकर बारे में हमन चर्चा करबो, वो आगे बढ़ाबो। कि बहुत झन लोग मन छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में आना चाहत हे, उखर लिए आप मन का रास्ता बनाहा? ये में ये कोई फिल्म नहीं बनत है कि ककरो ऑडिशन यहाँ पे आही, या ये कोई वो नहीं है कि ये में कोई ला ब्रेक दिए जाही, या अगर कोई रील बनात है, इंस्टा बनात है, तो बहुत अलग है। ये फिल्म नीति के लिए बनाए गए है। फिल्म के विकास कैसे होही, फिल्म में कहाँ-कहाँ पे शूटिंग होना चाहिए, कहाँ थिएटर होना चाहिए, ये ओकर लिए फिल्म विकास निगम बने है। और जो रील के लइका मन है, हम तो देखथन भी बहुत बढ़िया हाईलाइट होथे गाना मन ह, उनकन के बहुत हमला आनंद आथे। हमर समय में उतना ज़्यादा वो नहीं रहिस हे, हमन बहुत स्ट्रगल करे हन, बट अभी के लइका मन ह बहुत जल्दी ग्रोथ करत हे, ओमन के अच्छा नाम होथे। मैं सबसे एके निवेदन करूँ कि छत्तीसगढ़ के संस्कृति और परंपरा ला आप ला बचाना है, ये आपके हक में है। बिल्कुल भावावेश में या एकदम उत्तेजना में कोई ऐसे कुछ भी, मतलब शॉर्टकट आप ला नहीं अपनाना है। छत्तीसगढ़ के मान सम्मान प्रतिष्ठा ला बनाना हम हर छत्तीसगढ़िया मन के कर्तव्य है। अब ये बात के ध्यान आप ला पूर्णतः रखना चाहिए। जी मैम, एक बात छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में बहुत ही ज़्यादा आथे कि छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री के फिल्म सिटी के निर्माण होवत हे, निर्माण होवत हे, से कि कब तक होहय निर्माण, का कुछ खास हे, आप मन बताओ। अभी जस्ट बने 3 दिन हो हे। अच्छा। और 5 साल सरकार कांग्रेस के रहे, तब तक कोई नहीं रहिन हे ओमे। कोई बोर्ड वगैरह या फिल्म विकास निगम तो बने नहीं है। स्टार्टिंग में भाजपा बनाए रहिस, वो भी जल्दी कुछ दिन के लिए बने रहिस, फिर आचार संहिता लगिस, फिर कांग्रेस के सरकार रहिस, तो वो समय तो कोई अध्यक्ष बने नहीं है, फिल्म नीति बनाए नहीं है अभी। अब भाजपा अभी बनाए हे 3 दिन में, मैं का आप ला बताऊँ, 3-4 दिन होहे, तो जो भी होही अच्छा होही। मैं अतके कहना चाहूँ, अगर फिल्म सिटी के सबके दिमाग में कि फिल्म सिटी बनही, फिल्म सिटी बनही, तो ये मोर अकेला के कोई काम नहीं है, ये टूरिज्म के पास है। और एमे सबके एक बहुत बड़े टीम बनही, बाहर से लोगन आही, इन्वेस्टर आही, ये छोटे मोटे बजट के चीज़ नहीं है। तो एकर लिए बहुत अब बड़े लेवल पे बैठक होही, ओकर बाद एमे तय करही कि आगे का कर सकथन। हमर साथ मोना सेन मैम रहिस, जेकर से बातचीत करत रहेन, बहुत अच्छा लगिस हे। मैम, जाते जाते अउ का कहिहो छत्तीसगढ़ के पब्लिक मन ला? मैं सब जनता मन ले ये कहूँ कि छत्तीसगढ़ के जितना भी मूवी बनत हे, पिक्चर बनत हे, ओला खूब मया दुलार आप मन दो, क्रिटिसाइज ना करो। अगर कोई ककरो से कुछ गलती होत हे या कोई स्टोरी आप ला मजा नहीं आत हे, कोई गीत मजा नहीं आत हे, तो ओला सुझाव दो, न कि अपशब्द के प्रयोग करो। मैं कई बार देखता हूँ कि हम जनता है, नहीं, आप जनता हो लेकिन जनार्दन भी हो, आप भगवान भी हो। हम आपसे बहुत सारा उम्मीद पाल के पिक्चर बनाथन, गीत बनाथन, तो जितना मूवी या पिक्चर आथे, आप ओला मया दुलार दो और सुझाव भी दो, ताकि जो बड़े लेवल के लोग हैं, वो मन भी समझ के आपके विचार, आपके मानसिकता ला देखते हुए वो मन पिक्चर बनाए। और सब सुख समृद्धि के साथ रहो, प्रेम व्यवहार के साथ रहो। जितना आप प्रेम दुहू, जितना आप मया दुहू, उतना लोगन खुशी से आपके लिए अच्छा अच्छा गीत संगीत और फिल्म ला परोसही। बहुत बहुत धन्यवाद। बहुत बहुत धन्यवाद। जय जोहार।